अरे सर, आपके काम बिल्कुल देरी में हो जी, अब मतलब है कि बहुत जल्दी हो जाही। ओके सर, ओके, ओके, ठीक। अब काम ले आराम मिलिस गा। फेर काखर जात्री आगे, कोन निपोर लगाथे। ए, मोर जानू के फोन हे। हाँ जानू, बता, भारी दिन म सुरता करे। तैं तो अपन होके फोन नहीं लगावस, त मैं सोचेंव मही लगा लेथंव मोर राजा जी। हाँ, त बता ना, कइसे लगाए हच? का कइसे लगाए हच? कउहा दिन होगे तोर से मिले नहीं हंव, बहुत मन करथे जी तोर से मिले के। हाँ, त मैं अभी ऑफिस म बइठे हंव वो मोर लाल परी, आन दिन मिलबो त नहीं बनही का? मतलब तैं मोर से मया नहीं करस, है ना? करथंव वो। हाँ, इसने मया करे कर जी, मैं खुद नहीं जानंव तोले कतका मया करथंव। हाँ, त ले कहाँ मिलना हे बता। कमरछा के काली गार्डन म मिलबो। अकउहा दिन म भेंट होइस हे जी, अइसने हफ्ता हफ्ता म मिले बर आए कर ना। आहूं मोर जानू, आहूं, आहूं। बने लगथे। तो तोर बहिनी कस लगथे पुरू। अउ कोन टूरा के हाथ ला धरे घलो हे? ए भैया, भाग जी में भैया खड़े हे। अरे निपोर भागा तुमन, पकड़ा, पकड़ा। ए दे निपोर, कति गे? वो दे ऑटो हवय, चलो ओखर तीर तखार म होही। भाई, एक झन टूरी टूरा आइस, देखेच का? अरे नहीं रे बाप, अपन को धंधा पानी से मतलब रहता है, कोकरो से कोई मतलब नहीं रहता है। अरे साला। दे मोला चिन्हे चिन्हे असन लगत हवय। अरे नहीं रे भाई, उधर नजर मत डालिए, वो अपना सवारी है, आप जाइए ना, जाइए ना, अपना रास्ता नापिए ना। आवत तो हंव। अरे जावन निपोर ता। ले मन जल्दी जल्दी चल। रुक ना जी, स्कार्फ निकालन दे, बहुत गर्मी लगत हे। अरे निपोरी, स्कार्फ ल झन हेर, कोनो देख डरही त अलहन हो जाए। रुक ना, गर्मी लगत हे ना जी बहुत। अउ कतको बड़े अइसने अड़चन आ जाए, मोर संग ल कभू छोड़बे झन। अइसने कतको बड़े अड़चन आ जाए, मैं तोर संग ल कभू नहीं छोड़ंव मोर राजा। चल, दो ऑटो वाले कपड़ा दे देथन, बेचारा हमर मदद करिस हे। हाँ, हमन नहीं देखेन। ए, धन्यवाद भाई, हमर कपड़ा दे के मदद करे। ए, नहीं भैया, तोर बहिनी घलो मोर ले अत्ती मया करथे गा। ए, पूछ ले, मोर बिना नहीं जी सके, है ना वो? हाँ टूरी, तैं एखर ले मया करथस? कोई मया नहीं करंव भैया, इही मोला जबरदस्ती घुमाए बर लाइस अउ मोर पीछू पड़े रहिथे। पहचाना मुझे? मोर सुन्ना जिंदगी में तैं झन आए रहिते वो। अब घर जाहूं त दाई सोंटही, अउ एती अभी तोर भाई मन सोंटही। बाबू दादा, भाई दादा। साले, तैं हमर बहिनी ल बिगाड़बे त हम तोला देखत रहिबो।